आओ संगवारी हो, हमन आमा के किलो, भाव, वजन ला देखबो, टमड़बो, जानबो, अउ आप सबो तक के हमन पहुँचाबो संगवारी हो। मैं ह एक छोटे से किसान हरों, मोर बगीचा में लगे हे, छोटे आमा भी लगे हे अउ बड़े आमा भी लगे हे। ते आमा के का का भाव हे, एला हमन ह जानबोन। अउ बाजार में जाथों अउ बेचथों। ते आमा हे, छोटे आमा भी लगा हों, बड़े आमा भी लगा हों संगवारी हो। ते ए आमा हे 1 किलो, 1 किलो हे संगवारी हो आमा ह। अउ ये आमा के भाव हे 20 रुपया किलो, बाजार में बेचथों एला मैं ह, बाजार में बेचथों एला 20 रुपया किलो के हिसाब से। अउ ये आमा हे, ये आमा के किलो के भाव हे 40 रुपया किलो। ते एहू आमा ला हमन ह आज आप ला तौल के देखाबो अउ जानकारी देबो। यह 1 किलो के बाटे संगवारी हो, अउ आप मन ला मैं तौल के देखात हों ये आमा के बारे में। ये आमा अइसे लगत होही आप मन ला कि ये पपीता हे का, पर नोहे संगवारी, ये ह मोर बाड़ीच में फरे हवे, ज्यादा नहीं, एक पेड़ हे, लगा रहे हों, 5 साल हो गे। 5 साल में पहली बार आसो ये आमा हमर घर में फरे हे, तेखर सेती मैं आप सब तक पहुँचात हों। आदमी मन कथे का पपीता लगा हस का गा कहिके कथे, लेकिन नोहे, ये ह आमाच ए संगवारी। आओ हम सब तुमन ला तौल के देखाबो। अउ ये देखो संगवारी हो, ये आमा ह 1 किलो से ज्यादा हे, अउ कम से कम ये ह 200 ग्राम उपराहा होही। अउ एला मैं बेचथों बाजार में 40 रुपया किलो के हिसाब से, ते एक आमा ना 50 रुपया जाथे। सब जेन भी चटनी उटनी डाले के काम आथे आमा ह, चटनी भी डालथे। अभी कच्चा हे, ये अभी नहीं पके संगवारी हो। ये आमा ह भादो के महीना में पकथे मोर बारी में। अउ दूसरा मन कोई लगा रहिन हे, तेन मन बतात हे, एक में दूसरा घर अउ हे, लेकिन महूँ लगाए हूँ त अभी नहीं पके हे, कच्चा हे। एला बाजार में भी लेके बेचत हों त लेथे, एला 40 रुपया किलो के हिसाब से लेथे। दो ठन लिही संगवारी, त ओकर चटनी डाले बर हो गे तुंहर, अइसे हे ये आमा के भाव। त अतके बताना चाहत हों संगवारी हो, छोटे से कोचिया हों महूँ ह, अउ किसान घला हरों, बाजार में जाके घला बेचथों। यही जानकारी देहों संगवारी हो। जय छत्तीसगढ़, जय जोहार।